सही में धर्मेस के पूजा करालत होने? हाँ। सरना माय पूजा करालत? हाँ। सरना माय पूजा करालत? हाँ, सरना माय। और कोई तो ऐसा नहीं कि शैतान के पूजा करालत? नहीं, सरना माय। सरना माय की पूजा करना मतलब, समझे? हमारे पास में पहाड़ भी आ जाएगा, मेरे पास कितना भी दुख आएगा, तकलीफ आएगा, कितना भी आलोचना आएगा, कितना भी शिकायत आएगा, कितना भी निंदा आएगा, ख़ोख़ा से ख़ोख़ा समस्या बनो, अन्नु हूँ एन एकासे रओन, एकासे कि जो शीशा रई, शीशा होरमारिन बराबर एदी कौन एदी? एदी। और नेखा गे खीस खोब मल मनी? मला। पटकाना चिन्ह अन्नु खीस खोब मल मनी? मला। ई जो नाम सरना अड्डा नू बरदत, ई सरना अड्डा नू नेकिम चढ़कस चिच्चर झंडा अन्नु नाराज मल्ला? मला। अइय्या मल बरओर आर नाराज मल्ला। मल्ला। तो एकासे सरना जो झंडा रई, सरना अड्डा रई, कि नेकिम बरओर अन्नु हूँ और मल बरओर अन्नु हूँ। तो निंगन शिकायत ननोर होले निमा गे एकासे लगना चाहिए? एकासे लगना चाहिए निमा गे? हाँ? निमा गे बढ़िया लगना चाहिए, कि मा भी बरअनर तो भी शिकायत नननर। मला, निंगन शिकायत ननोर होले एकासे लगना चाहिए निंगा गे? निंगा गे। हाँ, जैसे निंगन शिकायत ननोर। जैसे कोई समझ रहा है कि निंगन ई मइय्या निंगन शिकायत नंजा। होले निंगा गे एकासे लगना चाहिए? एंगा गे एन्देर गे शिकायत नना लगी, इनके लिए आद बल्ला लगी, तो एंगा गे तो अख़ालदन तो एन मा ननोन अदी शिकायत। एन्ने लेखा एन बओन अदी। और हम आद एकअम भी शिकायत नना लगी, अन्नु हूँ एन जियन सहार की एन धर्मेस ती गोड़ लगोन और धर्मेस ती लेके लड़ओन और अदिन ती लेके सुधार नना बअर की एन अदिन बओन। तो धर्मेस, धर्मेस, इदी माता। धर्मेस सीन निंगा गे ख़ेवाल बअना रई कि धर्मेस ई जीवन गे ओन्टा हिस्सा हिको, ईद हिसंगा, पड़ंगा, पुड़ंगा हिस्सा नुम रओ, लेकिन आर गही अंदा जानकारी मल्ला से आर बअनर, आर पवित्र मल्लर मल मंजा, ने पवित्र मन्नर मला आर गे कोई दिक्कत मल मनी। से ले पड़गोर एकदम खुश रअना रई। एन्देर रअना रई? खुश। खुश रअना रई, एतना पड़गा। अरे नेकिम पड़गोर और नीन खुश रओ तो नीन परेशान ओंगोर का? ओंगोर। तो एंगन अगर सही नू लग्गा लगी तो निमा गे पड़गोर अन्नु खुश लगना चाहिए। कैसा रहना चाहिए तो क्या? खुश रहना चाहिए। ऊ नहीं जनत हो तो हमन के जनना चाहिए और सबके हमन के खुश रहना चाहिए। मइया कर माध्यम से हम कहा चाहती हो कि हमनी के वो अगला जानत हो नहीं जानत हो परेशान होने की जरूरत नहीं हो। बता देना एंग्है काम हिको, मेनोर अच्छी बात रई, मल मेनोर अन्नु अच्छी बात रई, लेकिन एंगा गे हल्का मन्ना रई। एकासे रअना रई? हल्का मन्ना रई। हल्का मन्ना रई, एकदम एन हल्का रओन। एंगन पड़गा चा, पड़गा चा। और पड़गता, निमा पूरतोर, पूरनर पड़गा, अब एकदम पूरा हो। ठीक रई, लेकिन पूरनर सावधानी रअना रई। हाँ। मतलब बहुत शैतानी सवारी भी बरी, भरनी बरी। एन वीडियो कम से कम नहीं इतना यार, ये शैतानी भरनी बरी, अभी नुकसान हो मनी, इसलिए अभी बचना जरूरत है, सावधान रहना रई। तो और भरनी अगर अन्ने चिड़नर मला और एदना रई, ये एदा एदा इतना खड़दाना चिअना रई मला, एन ओन्टा बअना हल पाँच वीडियो सोचदन एन और। ठीक ना मला, जितना बोर आमदन नन्ना रई, से ले निमा जो लग्गा लगी कि सही रास्ता में चल रहा लग्गा तो केबोर अबरी, एकासे लगना चाहिए निंगा मइय्या? बढ़िया लगना चाहिए। एकदम एकासे लगना चाहिए, एकासे डंडी नू मेंदत ले एकासे लग्गी? हाँ, एकासे रसी दिमाग नू पूरी से शरीर नू बुदबुदी टाइप की लग्गी। हाँ, हाँ, हाँ। एकदम से मानी मिना चाला ये बरचा और एकदम नमा गे बढ़िया से एकदम ये लग्गी। तो अन्नेम लगना चाहिए। तो नी तेंगा एकासे लगना चाहिए, केबोर निंगन, निंगन केबदस, साहेब? हैं? मला निंगन केबदस, कौन केबदस? कौन केबदस? लगे दिक नावे होंडे ताली मना चाहिए, बहुत बढ़िया। होरमा तंगा तंगा आला केबनर गुट्ठी बा, लेकिन मान केबदस। अगर नीम इदिन अख़कर की चितरंजन से इन्ना सरना नू बरअर की ई कत्थन तेंगियस कि एंगन केबोर अन्नु हूँ बढ़िया लगना चाहिए। नीम मेनके साहेब, ठीक रई मला? खुशी लगना चाहिए। कैसा लगना चाहिए? खुशी लगना चाहिए। उनके वो देन के लड़ाई बात के ध्यान नहीं देवे के चाहिए उनके। हाँ, तो मंजू बताओ, कैसा लगना चाहिए? अच्छा लगना चाहिए। अच्छा मतलब कैसन अच्छा? गुस्सा वाला अच्छा है कि कैसन अच्छा? दिल खुश वाला। एकदम हंसमुख, जितना गरियात है और खुश रहो, जितना आलोचना कराते हैं और खुश रहो। अरे तो आदमी तो चिढ़ाए ले बोलबे करथुन आदमी, चिढ़ाए ले कहबे करथुन, ठीक नहीं? तो हमने के कैसे रहना हो? खुश रहना हो। खुश रहना है। और गरियात यार, ये जिंदगी का हिस्सा है, सुख और दुख जिंदगी का हिस्सा है, ठीक ना? दुख भी नहीं रखतो और सुख तो है ये ना हमारे हिसाब से, नहीं साहब? सुख ओन्टा लग्गी, बाकी सुख मल्ला। दुख और दुख रई जब तक जिंदगी रई, लेकिन नाम उज्जा और अपना माइंड जो सेट नंजकत मला, नमा अख़कत कि दुनिया नू एन्दरा हूँ मल्ला। बस धरम रई और करम रई। करम रई। तो नाराज नहीं होना हो? नाराज नहीं। मंजू नाराज नहीं हो गया इससे? नहीं। तो मइया? हम तो बहुत पहले से नाराज ही नहीं। कोई गरिया भी देवन तो अरे जा हवा लगाओ। गरिया ला नहीं लगती। जा, दिल खुश हमेशा के लिए।